सक्ती जिला चंद्रपुर विधानसभा डभरा ब्लॉक के ग्राम सुरसी में रामनाथ सिदार समाज सेवक के दशाग्रत शोक सभा के अवसर में संवरा समाज के जनप्रतिनिधिगण शामिल होइन हे। सक्ती जिला अंतर्गत थाना डभरा के सुरसी में रामनाथ सिदार जी के देहवासन के दशकर्म कार्यक्रम बेला में खरसिया विधानसभा क्षेत्र के हमर राज पार्टी के उम्मीदवार श्री भवानी सिंह सिदार अउ जनप्रतिनिधिगण, समाज सेवकगण 20 नवंबर के दिन में भारी तादाद में रामनाथ सिदार के आंगन में शोक सभा में पहुंच के मृत आत्मा के शांति के खातिर म एवं सुरसी संवरा समाज के समाज प्रमुख रामनाथ सिदार के परिवार के संग में भेंट मुलाकात कर परिवारजन ल भवानी सिंह सिदार के द्वारा शोकाकुल परिवार ल संवेदना व्याप्त किया गिस हे, जहां रामनाथ सिदार संवरा समाज में सामाजिक सेवा भाव प्रदान करवइया जन जन के मार्गदर्शक रामनाथ सिदार के परलोक सिधार जाय ले संवरा समाज परिवार, आसपास के संवरा सिदार समाज के बहुत बड़े क्षति साबित होइस हे, जहां ग्राम सुरसी में 20 नवंबर के दिन में सक्ती जिला सहित अन्य जिला के अन्य विधानसभा के हजारों के तादाद में संवरा समाज के कार्यकर्ता, सामाजिकगण सुरसी पहुंच के शोकाकुल परिवार में अपन अपन संवेदना ल घलो प्रकट करिन हे, जहां सामाजिक मानवता के संदेश ल घलो बगराइन हवय। माननीय श्री रामनाथ सिदार जी हमारे संवरा समाज के तीन पीढ़ियों के पथ प्रदर्शक रहे हैं। एक कृषक रहते हुए भी समाज का सदैव अपना योगदान दिए। समाज की सामाजिक, आर्थिक, राजनीतिक विकास में इनका अमूल्य योगदान रहा है। ये हमारे जातीय समस्या के लिए कई बार रायपुर तक, दिल्ली तक समाज के हमारे केंद्रीय पदाधिकारियों का साथ सहयोग किए हैं और जिससे हमारा संवरा समाज अन्य 42 जातियों का नेतृत्व करते हुए संवरा जाति समाज को आज मुख्य धारा में जोड़ने का कार्य किए। आज हम संवरा समाज के सभी पदाधिकारीगण उनकी इस दशगात्र में सम्मिलित होकर हम उन्हें भावभीनी श्रद्धांजलि समर्पित करते हैं। ईश्वर से प्रार्थना करते हैं कि वे शांतिपूर्ण वैकुंठवास करें, स्वर्गवास करें और उनका हमारे समाज, संवरा समाज के लिए जो कार्य किए हैं, वह संवरा समाज के स्वर्णिम इतिहास में सदैव स्मरणीय रहेगा। बोलिए रामनाथ सिदार की जय। आज यहाँ उपस्थिति एक कैसे रहिस? आज हमन हमर समाज के सबसे प्रतिष्ठित वयोवृद्ध और कई बार केंद्रीय पदाधिकारी, क्षेत्रीय पदाधिकारी रह चुके स्वर्गीय रामनाथ सिदार जी, जो हमर समाज के प्रदर्शक की, हमर समाज के मार्गदर्शक की, ओकर से प्रेरणा लेथन हमन सब जी मन आगे बढ़े हन और एक नेतृत्व क्षमता हमन ला जो मिलिस हे, ओकर बताए रास्ता में चल करके, ओकर सानिध्य में रह करके हमन ला मिले हे। ओकर आज दशकर्म कार्यक्रम में जेन हमर केंद्रीय क्षेत्रीय पदाधिकारी, सब युवा वर्ग, सब हमर समाज के आज भारी संख्या में यहाँ उपस्थित होकर के श्रद्धांजलि सभा में यहाँ उपस्थित हो हैं, श्रद्धांजलि अर्पित करे हैं। और हमन ये प्रेरणा लेथन, ओकर से आज संकल्प लेथन कि ओकर बताए मार्ग में हमेशा चलबो, हमर समाज बर यादगार रही और समाज ओकर बताए मार्ग में हमेशा चलत रही, ये हमन संकल्प ले हवन। और चाहत हन कि ओकर परिवार के साथ हमन के समाज हर हमेशा जुड़े रही, ओकर साथ खड़े रही, काबर कि वो रामनाथ जी हमन ला एक रास्ता बताए हे, ओकर लइकन, ओकर परिवार से भी हमन के आत्मिक जुड़ाव हावे। कहाँ से, परिचय बताओ भैया आप मन, कहाँ से आगमन होइस आप मन? मैं लकेश्वर श्याम, केंद्रीय सचिव हूँ। हाँ। और भारत के निवासी हूँ। हाँ। समाज के पदाधिकारी रह चुके हैं और ओकर सानिध्य में बहुत दिन से मैं काम कर चुके हूँ। हाँ। और काम करत आत रहेन। सब हमर जो यहाँ जुड़े हवे, सब मन भी ओकर से बहुत प्रभावित रहिन हे। और ओकर कारण आज ओकर आत्मीय जुड़ाव के कारण वो भारी संख्या में आप देखे होइहा यहाँ उपस्थित हुए हैं श्रद्धांजलि अर्पित करे बर। आज यहाँ जो श्रद्धांजलि सभा में पहुँचे, ओकर आगमन ला लेकर के कुछ बतावा कि आज आयोजन में पहुँचे हैं। आज सुरसी में स्वर्गीय रामनाथ सिदार के दशगात्र हे, जो हमर संवरा समाज के संरक्षक, पूर्व क्षेत्रीय डभरा पदाधिकारी, केंद्रीय पदाधिकारी एवं सतत हमन जाति समस्या बर लगातार अपन तन मन धन से सहयोग करिन हे। आज ओकर दशगात्र में शामिल होके हमन संवरा समाज के सब पदाधिकारी मन और सामाजिक कार्यकर्ता मन ये संकल्प लेथन कि आने वाला समय में हमन संवरा समाज बर सब तन मन धन देके सहयोग करबो और आगे समाज ल बढ़ाबो। आप मन के परिचय भैया, का अनुभव होथे, बताओ तो। हमर समाज के बहुत ही वरिष्ठ सियान रहिस हे आदरणीय रामनाथ सिदार जी, जेकर देहांत हो गए हे। आज दसकर्म कार्यक्रम में हमन पूरा समाज के पदाधिकारी मन भारी संख्या में आज आए हन। हाँ। और सिदार जी के हम मार्गदर्शक रूप में वो काम करत रहिस हे, ओकर प्रेरणा हमन लगातार मिलत रहिस हे। हाँ। और ओकर प्रेरणा के अनुसार आने वाला दिन में भी काम करबो। हाँ। और आज के बेला में हम अतकी कहना चाहत हन, भगवान अपन श्री चरण में ओला स्थान दे और ओकर आत्मा ला शांति प्रदान करे। आप मन परिचय बताओ भैया। मैं सहदेव सिंह सिदार, पूर्व प्रांतीय अध्यक्ष, सौरा समाज युवा प्रकोष्ठ।